पहले 2025 गे करे छियहु जनमी सगे पहले 2025 गे करे छियहु मम्मी सगे दिलबा सगे यले 2025 गे करे छियौ मम्मी सगे पहले 2025 गे करे छियौ जनमी सगे सहल के तोहफा तोरा दै छियौ हमें जान गे जहिया से गेल छोड़ी के हमरा निकल छलै परान गे गै सोना नया साल के तोहफा तोरा दै छियौ हम जान गे जहिया से गेल छोड़ी के हमरा निकल छल परान गे तोहरा खातिर आई खून हमें तोहरा खातिर आई खून हमें ले लेबो कोन रिक्स गे यले 2025 गे करे छियौ मम्मी सगे पहले 2025 गे करे छियौ जनमी सगे घर से बाहर गे आशा देख निराशा न करी है करबो हमें इंतजार गे गे यही बहुत तोरा टोला गे जान ओही है घर से बाहर गे आशा देख निराशा न करी है करबो हमें इंतजार गे रहु सोना यले 2025 गे करे छियौ मम्मी सगे पहले 2025 गे करे छियौ जनमी सगे जय बाबा विशु रिकॉर्डिंग स्टूडियो चक्कर मनिया बेलदौर।